بسم الله الرحمن الرحيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يقول يا ليتني قدمت لحياتي فيومئذ لا يعذب عذابه أحد ولا يوثق وثاقه أحد. يا أيتها النفس المطمئنة ارجعي إلى ربك راضية مرضية. ارجعي إلى ربك راضية مرضية فادخلي في عبادي وادخلي جنتي. آمنت بالله. صدق الله العظيم. سبحان الله سبحان الله. اعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. السلام عليڪم. مان آهيان ڪرن مير ۽ توهان سڀنين کي ڀليڪار ٿي ڪيان رنگن ڀري شام ۾. ۽ اڄ جمعو آهي، خير سان توهان سڀنين کي جمعو الاهي الاهي مبارڪ هجي. هن کان علاوه ته جمعي جو بابرڪت ڏينهن به آهي. ۽ اڄ خوشي جي ڳالهه اها آهي، هونئن ته جيئن مان چوندي آهيان ته ماءُ جو هر ڏينهن هوندو آهي، ماءُ جو هڪ ڏينهن ناهي هوندو، ائين ئي جيڪي اسان جا ويجها جيڪي رشتا هوندا آهن انهن جو به هر ڏينهن هوندو آهي. پر اڄ ڀائرن جو عالمي ڏينهن ملهايو ٿو وڃي ته منهنجا جيڪي پنهنجا جيڪي سڳا ڀائر آهن ۽ ٻيا جيڪي رشتي جا جيڪي به ڀائر آهن انهن سڀنين کي، جيڪي سنڌ جا اسان جا ڀائر آهن انهن سڀنين کي اڄ ڀائرن جو عالمي ڏينهن الاهي الاهي مبارڪ هجي. ۽ اهو ڏاڍو مٺو رشتو آهي، ڀاءُ ڀيڻ جو جيڪو رشتو آهي ڏاڍو پيارو رشتو آهي. جڏهن ڀاءُ ڀيڻ گهر ۾ هوندا آهن ته سڄو وقت پيا وڙهندا آهن، سڄو وقت پيا وڙهندا آهن. ۽ جڏهن اها گهڙي ايندي آهي جڏهن نياڻي رخصت ٿيندي آهي، پنهنجي گهر واري ٿيندي آهي، جيڪو سڀني کان پهريون جيڪو ڀاتي گهر جو جيڪو روئيندو آهي نه اهو ڀاءُ ئي هوندو آهي. ۽ اهو لڪي لڪي روئيندو آهي، لڪي لڪي روئيندو آهي. مون کي خبر آهي هن ڳالهه جي، ته ڇو جو مان ان فيز کان گذري چڪي آهيان. ۽ الله سائين منهنجي ٻنهي ڀائرن کي صحت حياتي واري زندگي عطا ڪري. ڏاڍا مٺا آهن، ڏاڍا پيارا آهن، پر اها ئي ڳالهه آهي ته اهو رشتو جيترو سٺو آهي اوترو ئي اهو رشتو ٿورو ڏکيو به آهي. جتي پيار آهي ته اتي لڙائي به آهي. سو الله سائين سڀنين ڀينرن جي ڀائرن کي پنهنجي حفظ و امان ۾ رکي ۽ سڀنين کي صحت حياتي واري زندگي ڏي. ماءُ پيءُ کان پوءِ ڀاءُ اهڙو سهارو هوندو آهي جيڪو ڀينرن کي سنڀاليندو آهي. ۽ ان جي ڪري مان چوندي آهيان ته ڀاءُ ڀيڻ جي رشتي کي به سمجهڻ جي ڪوشش ڪجي. جيئن اسان پنهنجي ماءُ پيءُ جي رشتي کي سمجهڻ جي ڪوشش ڪندا آهيون، انهن جي عزت ڪندا آهيون، انهن سان پيار ڪندا آهيون، ته ڀاءُ ڀيڻ جو رشتو به ڏاڍو انمول آهي جيڪڏهن هن کي ڪوئي سمجهي ته. پر افسوس ان ڳالهه جو ٿيندو آهي ته اڄڪلهه جا جيڪي ڀائر آهن صرف فرضي محبت نڀائيندا آهن، فرضي مطلب هڪڙو ساٿ نڀائيندا آهن. ته ائين نه ڪيو، پنهنجي ڀينرن کي مان ڏيو، اها عزت ڏيو ۽ اهو احترام ڏيو جيڪو هو ڊزرو ڪن ٿيون. اڄ جيڪڏهن ڀائرن جي ڳالهه ٿي رهي آهي ته صحافت اسان جي ميڊيا جي اندر هڪڙو اهڙو شعبو آهي جيڪو سچو شعبو آهي ۽ توهان کي پاڻ کي خبر آ ته اهي سچا صحافي جن سچ ۾ پنهنجي جان گوائي ۽ سڀن کان پهريان جيڪو نالو ايندو آهي شهيد جان محمد مهر صاحب جو نالو ايندو آهي جيڪو سکر جو رپورٽر هيو اسان جو ۽ اڄ به انهن جو وڇوڙو اسان جي لاء تمام وڏو آهي اسان انهن کي وساري نٿا سگهون. جڏهن به اسان صحافت جي ڳالهه ڪنداسين يا ڪوئي به اهڙي ڳالهه ڪنداسين ته جان محمد مهر صاحب سڀن کان پهريان هوندا. انهي طرح سان اسان جو ٻيو ڀاء پنهنجو سنڌي ڀاء سنڌ جو بهادر، ارڏو ۽ سچو صحافي نصرالله گڏاڻي اڄ صبح جو هن فاني دنيا ڇڏي پنهنجي خالق حقيقي سان وڃي مليو آهي. سو شهيد نصرالله گڏاڻي هٿياربندن جي حملي ۾ سخت زخمي ٿي پيو جنهن کي رحيم يار اسپتال ۾ داخل ڪيو ويو هيو. بهتر علاج لاء نصرالله کي ايئر ايمبولينس ذريعي ڪراچي آندو ويو پر نصرالله گڏاڻي زخمن جي سٽ نه سهندي اسپتال ۾ علاج دوران شهيد ٿي ويو. هڪ سچي صحافي جو وڇوڙو تي سڄي سنڌ سوڳوار آهي. سو هي صحافت مان چوان ٿي ته جيتري سٺي آهي سچ جي لاء اڳتي وڌبو آهي اوتري ڏکي به آهي. ڪيترا ئي ايترا صحافي آهن جيڪي اسان کي ڇڏي ڪري هن دنيا مان هلي ويا آهن. سچ شايد ڪنهن کان به برداشت ناهي ٿيندو. ۽ سچ ڳالهائڻ واري جي شايد آخري منزل شهادت ئي آهي پر انهن کي جيڪو هڪڙو لقب ملي ٿو شهادت جو اهو وڏو آهي اهو به هر ڪنهن جي نصيب ۾ نه هوندو آهي سو الله سائين انهن جي مغفرت فرمائي انهن جا درجات بلند ڪري انهن جي فيملي کي الله سائين صبر عطا ڪري. هتي گورنمينٽ آف سنڌ جي باري ۾ اها ڳالهه ڪرڻ چاهيندس ته انهن جو وڏو هتي مطلب thank ڪرڻ چاهيندس ڇو ته انهن جي ذريعي ئي انهن کي ڪراچي آندو ويو نه ته انهن کان علاوه اها شيء پاسيبل نه هئي. جيتري انهن کي تڪليف هئي، جيترا انهن کي زخم هيا، جيتري انهن جي طبيعت خراب هئي، ايئر ايمبولينس جي ذريعي انهن کي ڪراچي آندو ويو ته اهو وڏي مهرباني آهي ته اتي اسان جي سنڌ گورنمينٽ اسان جو ساٿ ڏنو. پر ڳالهه اها ئي ٿي اچي ته سچ ڪٿي آهي اڄ؟ سچ جيترو به ڳالهائجي ٿو ته ان کي موٽ اها نٿي ملي. سچ ڳالهائڻ واري جو وات بند ڪيو ويندو آهي. سو الله سائين سڀنن ڀائرن کي پنهنجي حفظ و امان ۾ رکي ۽ انهن جا درجات بلند ڪري. اسان پنهنجو پروگرام جيئن هميشه جيان اسٽارٽ ڪندا آهيون قرت سان ۽ ان کان پوء جيڪو آهي اسان وڌنداسين حمد باري تعاليٰ جي طرف. سو سڀن کان پهريان ته مان توهان کي ٻڌايان ته اڄ اسان وٽ اسپيشل گيسٽ آهن ۽ اهي اسپيشلي جيڪو آهي استنبول مان آيل آهن ڇو ته رهائش انهن جي اتي آهي ۽ اتي ئي انهن جو ڪاروبار به آهي، اتي هينئر مسجد به تعمير ڪرائي اٿن ۽ اڄڪلهه پاڪستان ۾ آهن ته اسان کي اهو شرف حاصل ٿيو ته اسان جي هن اسٽوڊيو جي زينت بڻيا آهن. سو اسان سان گڏ موجود آهن اسٽوڊيو ۾ مفتي رانا ساجد محمود صاحب جيڪي استنبول مان آيل آهن. ان کان علاوه اسان سان گڏ آهن قاري محمد انيس قادري هاشمي جنهن جي پياري آواز ۾ توهان قرت ٻڌي. ان کان علاوه سميرا اسان سان گڏ آهي. هينئر مان ٻيهر جيڪو آهي قاري محمد انيس قادري هاشمي کي دعوت ڏيڻ چاهيندس ته اسان کي حمد باري تعاليٰ ٻڌائين. صلي الله عليڪ يا رسول الله وسلم عليڪ يا حبيب الله. ڇا ٻڌايان مديني جو منظر، ڇا ٻڌايان ها ها ڇا ٻڌايان، ڇا ٻڌايان مديني جو منظر، هو بهو بهشت جو آ نظارو، هي آ محراب هي آ منبر، هي آ محراب هي آ منبر، هي حيات النبي نور وارو، ڇا ٻڌايان مديني جو منظر. आहे हर तरफ खुशबू ई खुशबू, नूर नीलन ते वसकार आहे। हाँ नूर नीलन ते वसकार आहे। छा रहमतूं बरकतूं जाम आहिनि, रहमतूं बरकतूं जाम आहिनि। खोट नाहे खाए राज सारो, छा ॿुधायां मदीने जो मंज़र, ही बहू बेश्त जो आ नज़ारो। मुंहिंजे जानीअ जो जाते कदम मां, जाए फलकन खां आला उतम मां, जाए फलकन खां आला उतम मां। अदब सां ईंदो जिब्राइल जिते आ, अदब सां ईंदो जिब्राइल जिते आ। सारे आलम जो साजन सहारो, छा ॿुधायां मदीने जो मंज़र। शहर दुनिया अंदर हिन हज़ारे, पर मदीनो सभिनि खां निरालो, पर सभिनि खां मदीनो निरालो। बाग जन्नत जो जिते आ हकीकी, बाग जन्नत जो जिते आ हकीकी। आ मदीनो मिठो मानवारो, छा ॿुधायां मदीने जो मंज़र, हू बहू बेश्त जो आ नज़ारो। इश्क सां जो बि अरबीअ ॾे आयो, कंदो आका उन्हीअ जी शफ़ाअत, कंदो आका उन्हीअ जी शफ़ाअत। करमुल्ला जल्द कर तूं तयारी, दिलबर साईं कर तूं तयारी। इजो आयो तो ॾे आ इशारो, छा ॿुधायां हाँ छा ॿुधायां, अदा तोखे छा ॿुधायां, छा ॿुधायां मदीने जो मंज़र, हू बहू बेश्त जो आ नज़ारो। हिया मिहराब हिया मिंबर, हिया नबी नूर वारो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह, माशाअल्लाह। जीअं त व्यूअर्स तव्हांखे ख़बर आहे त फ़लस्तीन में जेको हींअर थी रहियो आहे, हिकिड़ो अज़ाब नाज़िल थी वियो आहे। 200 खां मथे ॾींहं थी विया आहिनि, पर हुननि जी जेको आहे सार केरु लहे अल्लाह खां सवाइ। हींअर हू चवंदा आहिनि न त बेरोज़गार मददगार, त हींअर हू परेशान हाल में आहिनि। डेली असां फुटेजिस ॾिसूं था, डेली असां जेको आहे तस्वीरूं ॾिसूं था। ॿारनि वटि खाइण लाइ कोन्हे, सुम्हण लाइ उन्हनि वटि हंधु कोन्हे, पाइण लाइ उन्हनि वटि कपिड़ो कोन्हे, पर हिकिड़ी प्यारी तस्वीर अखियुनि आॾो जॾहिं गुज़री त मां रही न सघियसि। हुन ॿार वटि वाकई खाइण लाइ कुझु कोन्हे, हुनखे जेका मथे ते टोपी पातल आहे उहा बि फाटल अथसि, जिते जेका जिस्म ते जेका कमीज़ अथसि उहा बि फाटल अथसि, जेका नंढी पेंट हुनखे पातल आहे उन में बि चतियूं लॻल अथसि। यानी मां उनखे या कोई बि उनजे घर भाती हूंदो जंहिं उनखे चतियूं हणी सिबी करे उनखे उहा पेंट पराई आहे, पर ॾिसे थो त हिकिड़ी नंढड़ी झिरकी आहे, बुखायल आहे, उञायल आहे, पंहिंजे हथ में कुझु दाणा अथसि जेके उन झिरकी खे खाराए थो। त ॿुधाइण जो मक़सदु इहो आहे त हुन वटि कुझु बि न आहे, हू पंहिंजे बारे में नथो सोचे, पर हुन नन्ही जान जेका आहे न, नंढड़ी जान जेका आहे उनजे बारे में सोचे थो। त अॼु जेको आहे असां فلسطين جي حوالي سان به ڳالهائينداسين، فلسطين جي مسلمانن جي حوالي سان به ڳالهائينداسين، جيڪو عذاب نازل ٿي ويو آهي ان جي حوالي سان به ڳالهائينداسين ۽ توهان کي خبر آهي ته تقريبن چئجي ته قيامت ويجهي ئي آهي، ڇو جو هي قيامت جون نشانيون ئي آهن. هي جيڪو مسلمانن تي عذاب آهي هي قيامت جون نشانيون آهن. اڄڪلهه هڪڙو سيريز مان ڏسي رهي آهيان، جيڪڏهن توهان سڀنن کي به ٽائيم هجي ته ضرور ڏسجو، ڇو ته اسان پنهنجي مذهب کان پنهنجي دين کان الاهي هٽي چڪا آهيون، سوري ٽو سي الاهي هٽي چڪا آهيون. اسان ويسٽ کي ايڏو فالو ڪري ڇڏيو آهي، اسان ايڏو فالو ڪري ڇڏيو آهي ويسٽ کي جو اسان پنهنجي دين دنيا کان الاهي پري هليا ويا آهيون. سلطان صلاح الدين ايوبي هڪڙو سيريز اڄڪلهه هلي رهيو آهي، ضرور ڏسجو. ان ۾ ٽوٽل جيڪا اسٽوري آهي مسجد اقصيٰ جي حوالي سان آهي، فلسطين جي حوالي سان آهي، يروشلم جي حوالي سان آهي. سو مان جڏهن اها ڏٺي آهي ته منهنجون ته اکيون ڦاٽي چڪيون آهن ۽ احساس ٿي رهيو آهي ته اسان جو اسلام، اسان جو دين ڪيڏو خوبصورت آهي. اسان جڏهن پنهنجي حضور پاڪ صلي الله عليه واٰله وسلم جو جڏهن نالو ٿا ٻڌون ته اسان ائين ئي ويٺا آهيون، پر اڄ جيڪو منهنجي سيني تي هٿ جيڪو جيڪڏهن آيو آهي نه، صرف ۽ صرف ان جي ڪري آيو آهي ته مون کي احساس ٿيو آهي، ان سيريز ڏسڻ کان پوء مون کي احساس ٿيو آهي ته اسان جو اسلام، اسان جو نبي، اسان جو الله، اسان جو قرآن ڪيڏو خوبصورت آهي. جيڪڏهن اسان ان کي سمجهون ۽ جيڪڏهن اسان ان تي عمل ڪيون. اسان سان گڏ جيڪي اڄ مفتي رانا ساجد محمود صاحب آهن، جيئن ته مان توهان کي ٻڌائي چڪي آهيان ته استنبول ٽرڪي مان آيل آهن، سو اڄ انهن سان انهي حوالي سان گفتگو ڪنداسين. السلام عليڪم علامه صاحب. وعليڪم السلام ڪيسي هين آپ؟ ٺيڪ هين؟ الحمدلله الله کا فضل هي ماشاءالله. آپ کو مين خوش آمديد ڪهتي هون اپني ڪي ٽي اين ڪي اسٽوڊيو مين اور بهت اڇا لگ رها هي آج آپ کو يهان پر ديک ڪر. بهت شڪريه جزاڪ الله. جيسي ڪي مين ني ايڪ بات ڪي ڪي ابي ايڪ عالم هي مطلب قيامت خيز عالم هي اس وقت فلسطين ڪي اندر، ڪوئي بات نهين ڪرتا نه ڪوئي بات ڪرنا چاهتا هي، هم اگر ٿوڙي سي اس پي توجه دين بات ڪرين تو ميرا خيال هي ڪي اڇا هوگا. جي بسم الله الرحمن الرحيم نحمده ونصلي علي رسوله الڪريم اما بعد فاعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ان الله وملائڪته يصلون علي النبي يا ايها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل علي سيدنا ومولانا محمد معدن الجود والڪرم وآله وبارڪ وسلم صلاة وسلاما عليڪ يا سيدي يا رسول الله بعد حمد و صلات کے انتهائي مشڪور و ممنون هون آپ کا کہ بندہ ناچیز کو ایسے خوبصورت پروگرام میں مدعو کیا الله رب العزت آپ کے اس پروگرام کو دن دگنی رات چگنی ترقیاں نصیب فرمائے۔ آپ نے سوال کیا قیامت خیز ہولناکیاں فلسطین کے اندر موجود ظلم اور بربریت کے پہاڑ ڈھائے جا رہے ہیں اور عالم دنیا کے اندر عالم اسلام، اسلام یعنی مسلمان سب سے زیادہ ہونے کے باوجود اس بربریت پر خاموشی کا اظہار کیے ہوئے ہیں۔ تو یہ بالکل آپ نے صحیح کہا جو شروع میں آپ نے بات کی کہ اسلام سے دوری کی وجہ ہے، ہم نے اپنے دین کو بھلا دیا، ہم نے اپنے اسلام کو بھلا دیا، ہم نے چھوڑ دیا، ہم نے اسلام کے بنیادی جو خد و خال ہیں ان کو چھوڑ کر مغرب کی طرف جب رخ کر لیا تو مغرب اپنے مقاصد کے اندر کامیاب ہو گیا۔ انہوں نے ہمیں دنیا کی رنگینیوں کے اندر لگا دیا اور پس پردہ وہ مسلمانوں کے خلاف کام کر رہے ہیں۔ اور اس کی جیتی جاگتی مثال آپ دیکھ لیں، کہاں تو عالمی تنظیمیں جانوروں کے حقوق لے کر میدان میں نکل آتی ہیں، کسی بھی جانور کے خلاف کچھ اگر کر دیں، سوشل میڈیا کے اوپر کوئی ایسی ویڈیو یا تصویر وائرل ہو جائے تو پوری دنیا کے اندر ایک واویلا مچ جاتا ہے۔ جانوروں کے حقوق کی تو بات ہوتی ہے، لیکن ان عالمی تنظیموں کو فلسطین کے اندر انسانوں کے بچے، آپ چلیں مسلمانوں کی بات بعد میں کیجئے گا، پہلے انسانیت کی بات کر لیں۔ وہ بچے جن کو گاجر مولی کی طرح کاٹا جا رہا ہے، کیا وہ انسان نہیں ہے؟ کیا وہ انسانوں کے بچے نہیں ہیں؟ اگر جانوروں کے حقوق ہیں تو کیا انسان کے حقوق نہیں ہیں؟ اگر انسان کے حقوق ہیں، انسانیت کی علمبردار تنظیمیں ہیں، تو وہ کہاں غائب ہیں؟ انہوں نے اپنے ہونٹوں کو کیوں سیا ہوا ہے؟ کیوں وہ فلسطین کے مظلوم بچے، مظلوم مائیں، مظلوم بہنیں، مظلوم بھائی، مظلوم باپ جن کو گاجر مولی کی طرح کاٹا جا رہا ہے، ان کی حمایت میں کیوں نہیں بول رہے؟ اس کا جواب یہ ہے کہ ان لوگوں کا قصور صرف یہ ہے کہ وہ مسلمان ہیں، وہ کلمہ طیبہ پڑھنے والے ہیں۔ یہی اگر خدا نخواستہ غیر مسلموں کے ساتھ معاملہ ہوتا तो देखते कि पूरी दुनिया तहस नहस तह बाला हो चुकी होती, बड़ी बड़ी तंजीमें निकल चुकी होती और उनके हिमायत में बातें कर रही होती। लेकिन अग़यार से हम क्या शिकवा करें, आलमी तंजीमों से हम क्या शिकायत करें? हम तो मुसलमान हुक्मरानों से शिकायत करेंगे, लेकिन हमारे मुसलमान हुक्मरान ही अफसोस के साथ ये बात कहनी पड़ रही है कि वो ख्वाब गफलत की नींद सो रहे हैं। सरकार दो आलम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ने तो क्या प्यारी बात इरशाद फरमाई कि जितने भी मुसलमान हैं सब के सब एक जिस्म की मानिंद हैं। फरमाया कि जिस तरह जिस्म के किसी एक हिस्से में अगर दर्द या तकलीफ़ हो तो पूरा जिस्म बेचैन हो जाता है, बिल्कुल इसी तरीके से मुसलमान एक जिस्म की मानिंद, जहाँ कहीं दुनिया के किसी कोने ख़ित्ते में कोई भी मुसलमान अगर ज़ालिम के जुल्म और बर्बरियत के शिकार है तो मुसलमानों को तड़प जाना चाहिए। लेकिन आप देख लें, आपने ख़ुद बताया कि 200 से ज़्यादा दिन गुजर चुके हैं, लेकिन उनके ऊपर जुल्म और बर्बरियत के पहाड़ ढाए जा रहे हैं। मुसलमान हुक्मरानों में से, मुसलमान मुमलिकत में से कोई मुमलिकत आगे नहीं आ रही है। उनकी हिमायत में ज़बानी जमा ख़र्च तो हम कर रहे हैं, हम ज़बानी तौर पे मज़म्मत तो कर रहे हैं। देखें, मज़म्मत वो करता है जिसके पास इख्तियारात ना हो। हम और आप हैं, हमारे पास इख्तियारात नहीं हैं। हम मज़म्मत कर सकते हैं, टीवी चैनल पे बैठ के मज़म्मत कर सकते हैं, हम अखबारात में कॉलम लिख सकते हैं, हम अपने बयानात और तकारीर के अंदर मज़म्मती तकरीरें और मुसलमानों के हक़ में बयानात रिकॉर्ड कर सकते हैं। लेकिन जो अरबाब इख्तियार हैं, जिनके पास पावर है, जिनके पास ताकत है, वो अगर मज़म्मत करने लग जाएँ तो ये तो फिर यूँ समझ लें कि वो ये काम करना नहीं चाह रहे हैं। अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने आपको ताकत और कुव्वत अता फरमाई, आपका जो इख्तियार है वो इख्तियार इस्तेमाल करते हुए आप उन मुसलमान भाइयों की मदद करें। सरकार दो आलम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ही की हदीस मुबारक, मफ़हूम हदीस, अभी आपने ज़िक्र भी किया, सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी का ज़िक्र हुआ, आपने क़यामत का ज़िक्र किया, तो ये सारे मामलात क़यामत की निशानियों की तरफ इशारा कर रहे हैं। आपके इस प्रोग्राम के तवस्सुत से, वसातत से मैं नाज़रीन को, सामीन को ये बात बताता चलूँ कि ये फ़लस्तीन के अंदर बैतुल मुक़द्दस जो मुसलमानों का क़िबला अव्वल है, इसके ऊपर क्यों कब्ज़ा करना चाहते हैं। अगर आप तारीख़ उठाकर पढ़ें तो आपको पता चलेगा, आपको लाल गाय का तज़किरा मिलेगा जी। लाल गाय और इसी तरह बैतुल मुक़द्दस के अंदर जो ताबूत सकीना दफन है, जिसके अंदर जो ताबूत, जिसके अंदर हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु व तस्लीम के कुछ तबर्रुकात, हज़रत मूसा अलैहिस्सलातु व तस्लीम की का असा मुबारका, और इसी तरह के हज़रत यूसुफ अलैहिस्सलातु व तस्लीम को जो जुब्बा मुबारका आपके वालिद मोहतरम ने अता फ़रमाया था, वो सब के सब तबर्रुकात उसके अंदर मौजूद। ये यहूदी उसको निकालना चाहते हैं। इनका ये मानना है कि जब तक हम वो तबर्रुकात हासिल नहीं कर लेते और जब तक हम लाल गाय को ज़िबा नहीं कर लेते, 5 लाल गाय, तब तक हम पूरी दुनिया पर हुक्मरानी नहीं हासिल कर सकते। और इनका ये कहना है कि ये उसी सूरत मुमकिन होगा कि जब हम ताबूत हासिल कर लें, बैतुल मुक़द्दस के ऊपर हम पूरा कब्ज़ा कर लें और उसके बाद हम जो लाल गाय वाला मरहला वो सारे मामलात करें। तो ये भी मैं आपके प्रोग्राम के वसातत से इख्तिसार वाले मामलात नहीं, थोड़ा खुल के मैं बता दूं कि इनका, यहूदियों का ये मानना है कि वो जो लाल गाय है उसको जब हम ज़िबा करेंगे, ज़िबा करके उसको गोश्त को जलाएंगे, जलाने के बाद उसकी जो राख है उस राख को पानी के अंदर डाल के उस पानी से हम नहाएंगे तो हम गुनाहों से बिल्कुल मुनज़्ज़ा मुबर्रा हो जाएंगे, पाक और साफ़ हो जाएंगे। ऐसे लोग जो उस पानी से नहाएंगे वही लोग बैतुल मुक़द्दस की तामीर कर सकते हैं या बैतुल मुक़द्दस के ऊपर हमला कर सकते हैं या बैतुल मुक़द्दस के दीगर सारे मामलात पाए तकमील तक पहुंचा सकते हैं। ये सारी की सारी कहानी इसी इनके मफरूज़े के तहत घूम रही है। लेकिन सरकार दो आलम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ने जो हम गुनाहगारों को क़यामत की निशानियाँ बयान फरमाई, उन क़यामत की निशानियों में से बेशुमार निशानियाँ बैतुल मुक़द्दस के हवाले से भी है और इसके अलावा याजूज माजूज के हवाले से भी है, इसके अलावा दज्जाल के हवाले से भी है, इसके अलावा सूरज के मगरिब की तरफ से तुलू होने के हवाले से भी। ये बातें करेंगे हम अभी आपसे, ये बहुत सारे सवालात जी हैं। बिल्कुल, सब चूँकि कड़ी दर कड़ी जुड़ी हुई हैं ये चीज़ें, तो मैं सिर्फ इतना कहना चाहूँगा कि पूरी दुनिया के ऊपर हुक्मरानी करना ये यहूदो हुनूद का एक देरीना मकसद है, जिसको हासिल करने के लिए ये किसी भी हद तक जा सकते हैं। ये फिर इनको इंसान, मुसलमान बच्चे और ये ख़वातीन और ये बुज़ुर्ग, ये इनको नज़र नहीं आते हैं। ये कहते हैं मारो इनको, काट डालो, बस हमें पूरी दुनिया पर हुक्मरानी करनी है। और ये हुक्मरानी करनी जो है पूरी दुनिया के ऊपर, इसके पीछे भी बहुत बड़ा मफरूज़ा है, उसका जिक्र भी सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अहादीस मुबारक में बयान फरमाया। कुरान मजीद फ़ुरक़ान हमीद के अंदर आयात मुबारक में अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने भी जिक्र फरमाया, तो भी इंशाअल्लाह बयान किया जाएगा। ज़रूर अभी आपसे बातें बहुत सारी करनी है, सवालात बहुत सारे हैं। हींअर जेको आहे मां दावत ॾियणु चाहींदसि, असांजी भेण हिते वेठल आहे सुमेरा। सहारा चाहिए सरकार ज़िंदगी के लिए, सहारा चाहिए सरकार ज़िंदगी के लिए, तड़प रही मदीने की हाज़िरी के लिए। हुजूर ऐसा कोई इंतज़ाम हो जाए, हुजूर ऐसा कोई इंतज़ाम हो जाए, सलाम के लिए हाजिर गुलाम हो जाए, सलाम के लिए हाजिर गुलाम हो जाए। नसीब वालों में मेरा भी नाम हो जाए, नसीब वालों में मेरा भी नाम हो जाए, जो ज़िंदगी की मदीने में शाम हो जाए, जो ज़िंदगी की मदीने में शाम हो जाए, सलाम के लिए हाजिर गुलाम हो जाए। मैं सिर्फ देख लूँ एक बार सुबह तैबा को, मैं सिर्फ देख लूँ एक बार सुबह तैबा को, बला से फिर मेरी दुनिया में शाम हो जाए, बला से फिर मेरी दुनिया में शाम हो जाए, सलाम के लिए हाजिर गुलाम हो जाए। सहारा चाहिए सरकार ज़िंदगी के लिए, तड़प रही हूँ मदीने की हाज़िरी के लिए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह। ट्रांसमिशन अञा जारी आहे, वक़्तु थियो आहे ब्रेक जो। ॿीहर तव्हांखे भलीकार कंदासीं ऐं अव्हां बि असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था, असांखे कॉल करे सघो था ऐं जेकॾहिं अलामा साहिब खां कोई सवाल करणु चाहियो त करे सघो था, का नात ॿुधाइणु चाहियो त उहा बि ॿुधाए सघो था। अॼु बि असां सां गॾु आहे पर हुनखे माइक कोन्हे। कैसे हो बेटा, ठीक हो? चलो माशाअल्लाह। अच्छा, हींअर असांजी भेण असांखे जॉइन कयो आहे दुआ आदिल, सो उन्हनि खे बि भलीकार कंदासीं। अस्सलाम वालेकुम, कैसी हैं आप? मैं बिल्कुल ठीक हूँ दुआ, और माशाल्लाह दोबारा आपको देखकर अच्छा लग रहा है। जज़ाकल्लाह। अच्छा अल्लामा साहब, ये बताइए कि वो कौन कौन सी निशानियाँ हैं जो ज़ाहिर हो चुकी हैं क़यामत की, और वो कौन सी हैं जो अभी ज़ाहिर होनी बाकी हैं? जी देखें, क़यामत की निशानियाँ उलमाए किराम ने दो बयान फरमाई, मतलब दो कैटेगरीज़ हैं इनकी। एक क़यामत की निशानी जिसे अलामत सुगरा कहा जाता है, दूसरी है अलामत कुबरा। अलामत सुगरा वो निशानियाँ जो छोटी छोटी निशानियाँ हैं, और अलामत कुबरा जो बड़ी निशानियाँ हैं। अच्छा, छोटी छोटी निशानियों में से भी बहुत सारी निशानियाँ गुज़र चुकी, और अलामत कुबरा में से भी बड़ी बड़ी निशानियों में से बहुत सारी निशानियाँ गुज़र चुकी हैं। इसकी मिसाल सबसे बड़ी जो अलामत कुबरा की वो ये है कि सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इस दुनिया के अंदर तशरीफ़ लाना और फिर ज़ाहरी तौर पे इस दुनिया से पर्दा फरमा जाना, ये क़यामत की निशानियों में से एक बड़ी निशानी है। यानी शुरू से हज़रत आदम अलैहिस्सलातु वत्तस्लीम से लेकर जितने भी अंबिया किराम आते रहे, उन्होंने अपनी अपनी कौम को क़यामत के मुतालिक डराया, बताया, उसकी निशानियाँ बयान की। तो वो जो निशानियाँ बयान फरमाते थे उनमें बड़ी निशानी ये होती थी कि एक आखिरी नबी इस दुनिया में तशरीफ़ लाएगा। वो जब आखिरी नबी इस दुनिया में आ जाएगा और इस दुनिया से पर्दा फरमा जाएगा ज़ाहरी तौर पर, उसके बाद क़यामत बहुत नज़दीक है बस। तो सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इस दुनिया से पर्दा फरमा जाना ये बड़ी निशानियों में से है। आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने क़यामत की निशानियाँ बयान फरमाते हुए इरशाद फरमाया कि क़यामत कायम नहीं होगी यहाँ तक कि 30 कज़्ज़ाब झूठे मुद्दाइयान नबुव्वत जो नबुव्वत का दावा करेंगे। हदीस मुबारक में कमोबेश 30 होंगे कि जो झूठा नबुव्वत का दावा करेंगे। अब आप देख लें, सोशल मीडिया उठा के हर दूसरे दिन कोई ना कोई एक फितना कहीं ना कहीं खड़ा होता है, और मिर्ज़ा कादियानी भी इसी सिलसिले की कड़ी है जिसने माज़ल्लाह नबुव्वत का दावा किया। याद रखिएगा, ये जो ख़ातमुन-नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जो मर्तबा है, मकाम, ये जो ताज है ख़त्म नबुव्वत का, ये सिर्फ़ और सिर्फ सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात बाबरक़ात के लिए, कोई और इसका मुस्तहिक हो ही नहीं सकता। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि अना ख़ातमुन-नबिय्यीन ला नबी बादी, और फिर दूसरे मकाम पर इरशाद फरमाया कि अगर मेरे बाद कोई नबी होता लकाना उमर, लौकाना नबी या बादी लकाना उमर, मेरे बाद अगर कोई नबी आता इस दुनिया में तो वो हज़रत उमर फ़ारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु होते। तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात पे बाबरक़ात पर नबुव्वत का दरवाज़ा बंद कर दिया, ख़त्म नबुव्वत का ताज पहना दिया। फ़ारूक आज़म नबी बन नहीं सके, तो 1400 साल के बाद कोई शख्स खड़ा होकर माज़अल्लाह नबुव्वत का दावा करेगा तो वो झूठा है। अच्छा, सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो निशानी बयान फरमाई कि 30 के करीब दज्जाल कज़्ज़ाब होंगे, छोटे छोटे जो मुद्दइयान नबुव्वत का दावा करने वाले होंगे, फिर फरमाया वो सब के सब झूठे होंगे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी नबी, बाकी झूठे। ये 30 की एक निशानी सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बयान फरमाई, वो अभी चल रही है, कभी कोई खड़ा हो जाता है, कभी कोई, ये तादाद भी पूरी होगी। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया क़ुर्ब क़यामत दीन जो है वो उठा लिया जाएगा। अब दीन कैसे उठाया जाएगा, सहाबा किराम ने पूछा, तो इसकी तफसीर सहाबा किराम रिज़वानुल्लाह ताला अलैहिम अजमईन ने बयान फरमाई कि उलमाए किराम उठा लिए जाएंगे, यानी दीन का इल्म जानने वाले जो लोग होंगे उनको अल्लाह रब्बुल इज़्ज़त पे दर पे अपने पास बुलाता चला जाएगा। अब आप देख लें, उलमाए किराम बहुत तेज़ी के साथ, जो बड़े बड़े जय्यद नामी गिरामी उलमाए किराम, हर दूसरे तीसरे दिन किसी न किसी की इंतकाल की ख़बर मिलती है, इस दुनिया से पर्दा फरमा जाने की ख़बर मिलती है, बुज़ुर्गों के इस दुनिया से रहलत हो जाने की। इसके अलावा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया क़ुर्ब क़यामत वक्त में बरकत ख़त्म हो जाएगी। हफ्ता साल जो है फरमाया वो महीनों की तरह गुजरेगा, महीना जो है वो हफ्तों की तरह गुजरेगा, और हफ्ता जो है वो दिनों की तरह, दिन जो है वो घंटों की तरह, और घंटे का तो कुछ पता ही नहीं चलेगा। अब आप देख लें हमारी जो रोज़मर्रा ज़िंदगी के जितने भी मामलात हैं, हम आज जुमा है, इससे पिछला जुमा ऐसा लग रहा है जैसे कल था जुमा। मैं अपने इल्म के मुताबिक कह रहा हूँ, मुझे ऐसा महसूस हो रहा है जैसे कल जुमा था और आज जुमा आ गया। हाँ। और आप अहबाब इस चीज़ की गवाही देंगे। इसी तरह वक्त के अंदर बरकत बिल्कुल ख़त्म हो गई। ये क़यामत की निशानियों में से निशानी है। बुराई का दौर दौरा होगा, झूठ बोलने वाले को, मक्कारी को, दगाबाज को, फरेब देने वाले को लोग बड़ा मतलब होशियार और चालाक समझेंगे, ईमानदार को लोग बेवकूफ़ समझेंगे। ये क़यामत की निशानियाँ हैं। आजकल के दौर में देख लें, अगर किसी शख्स को एक ऑफ़र मिल रही हो 10 लाख रुपए हैं, ये आपको देंगे, आप फ़लाँ गलत काम कर दो। एक ईमानदार शख्स उसको छोड़ दे कि नहीं मैं नहीं करूँगा, अल्लाह से डरता हूँ मैं ये काम नहीं करूँगा। एक शख्स झूठा वो आए और कहे मैं कर दूंगा ये गलत काम, वो करके वो 10 लाख रुपए ले ले, दूसरा बंदा बोलेगा यार वो चालाक था, ये बेवकूफ़, जिसने पैसे नहीं लिए ये बेवकूफ़ है, हालांकि ये ईमानदार है, वो ईमानदार नहीं है। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि ईमानदार को बेवकूफ़ समझा जाएगा और जो गुनाहगार होगा, मक्कार होगा, चालाक होगा, उसको लोग जो है बड़ा समझदार समझेंगे और ईमानदार समझेंगे। इसी तरह फरमाया कि औलाद जो है वालिदैन की नाफरमान होगी। आप देख लें ये कसरत के साथ हर घर के अंदर ये मामलात हैं। मेरे पास सुबह शाम फ़ोन आते हैं, इस्तांबुल में हूँ या पाकिस्तान में कहीं पर भी लोग फ़ोन करते हैं। फ़ोन करके उनका दूसरा सवाल यही होता है कि मुफ्ती साहब ये इरशाद फरमाएं कोई वजीफ़ा कि हमारी औलाद जो है वो नाफरमान है। याद रखिएगा औलाद नाफरमान क्यों होती है? औलाद नाफरमान होने की कई वजूहात हैं, उनमें सबसे बड़ी वजह क्या आपने अपनी औलाद को हलाल का लुक़मा खिलाया या हराम का लुक़मा, आपने कौन सी कमाई से अपनी औलाद की परवरिश की है, इसकी तरफ तवज्जो करें, नंबर एक। नंबर दो, आपने अपने वालिदैन के साथ कैसा रवैया इख्तियार किया है, क्योंकि जैसी करनी वैसी भरनी। हमने अपने वालिदैन के साथ जो सुलूक किया होगा, ये याद रखिएगा हमारी औलाद हमारे साथ वही सुलूक करेगी। ये गोया के उसूल है, दुनिया का उसूल है, जो हम जैसा बोएंगे वैसा काटेंगे। इसी तरह ये छोटी छोटी निशानियाँ मैं बयान फरमा रहा हूँ। नाचने गाने वालों को बड़े बड़े तमग़े और इनामात वगैरह मिलेंगे और जो दीन की तरफ रग़बत रखने वाले होंगे उनको जो है वो हकीर समझा जाएगा। अब आइए बड़ी निशानियों की तरफ। एक बड़ी निशानी मैंने सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात बाबरक़ात से मुतालिक बयान फरमा दी। दूसरी निशानी है दज्जाल से मुतालिक कि दज्जाल आएगा। दज्जाल कौन है, क्या है? यहूद में से एक शख्स होगा, उसके पास ऐसी ताकत और कुव्वत और पावर होगी कि वो आसमान को हुक्म देगा, बादल उसके हुक्म से बारिश बरसाने लग जाएंगे, ज़मीन को हुक्म देगा, ज़मीन उसके सामने अपने ख़जाने खोल के रख देगी। इसी तरह उसके पास इतनी ताकत और कुव्वत टेक्नोलॉजी की बुनियाद पर होगी, एक शख्स को कत्ल कर देगा, कत्ल करने के बाद फिर उसको ज़िंदा करेगा, ज़िंदा करने के बाद वो कहेगा कि मुझे खुदा मान, वो कहेगा कि अब तो मैं तुझे पहचान गया हूँ कि तू तो है ही दज्जाल। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसकी निशानियाँ बयान फरमाई हैं कि वो काना होगा, उसकी एक आंख होगी और एक आंख जो है उसकी जिस तरह अंगूर होता है, मोटा अंगूर, वो उस अंगूर की तरह उसका जो आंख का डेला बाहर निकल रहा होगा। और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि तुम अल्लाह रब्बुल इज़्ज़त से दज्जाल के फितने से बचने की सुबह शाम दुआएँ मांगा करो। दज्जाल का फितना बड़ा ख़तरनाक होगा, बड़ा शदीद होगा। उस वक्त ईमानदार लोग जो हैं अपने ईमान को बचाने के लिए कब्रिस्तानों का रुख करेंगे, कब्रिस्तान में कब्र के सिरहाने बैठकर अल्लाह रब्बुल इज़्ज़त के हुज़ूर दुआ करेंगे, या अल्लाह ये कब्र के अंदर जो शख्स है अपना ईमान बचा के ले गया, ये तो मुझसे लाख दर्जे अच्छा है, ए काश इस बंदे की जगह मैं कब्र के अंदर होता, मेरा ईमान महफूज होता। तो दज्जाल का फितना बड़ा शदीद होगा। हज़रत ईसा अलैहिस्सलातु वत्तस्लीम का ज़ुहूर ये भी क़यामत की निशानियों में से है। हज़रत ईसा अलैहिस्सलाम तशरीफ़ लाएँगे और दज्जाल को कत्ल फरमाएँगे। हज़रत इमाम महदी का ज़ुहूर होगा, हज़रत इमाम महदी तशरीफ़ लेकर आएँगे, क़यामत की निशानियों में से है ये सारी निशानियाँ। उसके बाद याजूज माजूज एक बहुत बड़ी कौम है, पूरी दुनिया के अंदर जितने इंसान आबाद हैं इनसे कई गुना ज़्यादा आबादी याजूज माजूज की है। याजूज माजूज पे भी बात करेंगे क्योंकि आज थोड़ा टॉपिक हमने डिफरेंट चूज़ किया है। जी जी। और हर हफ्ते हमारे पास दूसरा टॉपिक होता है, तो ये भी ज़रूरी हैं चीज़ें इस्लामी पॉइंट ऑफ व्यू से अगर हम बात करें तो इन पर भी बात करना बहुत ज़रूरी होता है। हींअर जेको आहे मां दुआ आदिल खे दावत ॾियणु चाहींदुसि, उन खां पोइ जेको आहे मुफ्ती साहिब ॾे हलंदासीं। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व मौलाना मुहम्मद व अला आलि मुहम्मद। जहाँ रोज़े पाके खैरुल वरा है, कौसैन ठहरे नबी की सरे अर्श मेहमान नवाजी, नबी की सरे अर्श। अर्श मेहमान नवाज़ी ये अज़मत नहीं है तो फिर और क्या है। और जो मदीने जा रहे हैं काफिले नसीब वाले हैं, लेकिन हम बदनसीब है कि इस साल भी ना जा सके, लेकिन यकीन है कि सरकार बुलाएंगे इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल। तो मिलकर कहते हैं क़यामत का एक दिन मुअय्यन है, लेकिन हमारे लिए है घड़ी है क़यामत, क़यामत का। माशाअल्लाह जी। मुफ्ती साहब, जैसे हम बात कर रहे थे याजूज माजूज की कौम के हवाले से, तो ये बताइए कि ये कौन है और कब निकलेंगे? जी, याजूज माजूज की कौम हज़रत याफिस बिन नूह अलैहिस्सलाम की कौम में से है। हज़रत नूह अलैहिस्सलाम जो अल्लाह रब्बुल इज़्ज़त के सबसे पहले रसूल इस दुनिया के अंदर मबूस हुए, सबसे पहले नबी हज़रत आदम अलैहिस्सलातु व तस्लीम, लेकिन सबसे पहले रसूल जिसे अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इस दुनिया के अंदर मबूस फरमाया वो हैं हज़रत नूह अलैहिस्सलाम। तो हज़रत नूह अलैहिस्सलाम के बेटे थे हाफिज़, हाम साम याम और याफिस बिन नूह। याफिस बिन नूह अलैहिस्सलाम की औलाद जो है वो याजूज माजूज है, और यही वो कौम है कि जिसे अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने हम लोगों से पोशीदा रखा है। और इसकी तादाद के मुतालिक मैं अगर बयान करूं, आप सुन के हैरान रह जाएंगी कि इंसानों में से, यानी दुनियावी जो नॉर्मल इंसान है उसको एक ले लिया जाए, 99 याजूज माजूज, इतनी तादाद इनकी इस दुनिया के अंदर मौजूद है। लेकिन आप हैरान होंगे इस बात पर कि टेक्नोलॉजी का इतना दौर दौरा होने के बावजूद, टेक्नोलॉजी इतनी तरक्की करने के बावजूद इन लोगों का सुराग नहीं लगा सकती है, क्योंकि अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इन्हें पर्दे में रखा है। जब रब्बे ज़ुल जलाल चाहेगा कि इस दुनिया के अंदर ये लोग आएँ तो इनको इजाज़त होगी तो ये आएंगे। और उसका ज़िक्र कुरान मजीद फ़ुरक़ान हमीद में इस सद्द इस्कंदर ज़ुल्क़रनैन के मुतालिक अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने बयान फरमाया कि हज़रत इस्कंदर ज़ुल्क़रनैन वो अज़ीम बादशाह थे जिन्हें अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने पूरी दुनिया की हुक्मरानी अता फ़रमाई। याद रखिएगा, पूरी दुनिया के ऊपर तारीख़ के अंदर चार बादशाह ऐसे गुज़रे जिन्होंने पूरी दुनिया पर हुक्मरानी की। उनमें से दो मुस्लिम हैं और दो गैर मुस्लिम। मुसलमानों में से एक हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वत्तस्लीम के जिनके वालिद मोहतरम हज़रत दाऊद अलैहिस्सलाम हैं, और दूसरे हज़रत ये इस्कंदर ज़ुल्क़रनैन। ये दो मुसलमान, और जो दो गैर मुस्लिम उनमें से एक है नमरूद जो हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वत्तस्लीम के मुकाबले में आया था, और चौथा जो है वो है बख्त नसर काफिर। हज़रत इस्कंदर ज़ुल्क़रनैन ये इन्होंने दुनिया का वो कोना भी देखा जहाँ से सूरज तुलू हो रहा था, दुनिया का वो कोना भी देखा जहाँ सूरज गुरूब हो रहा था। जब ये उस जगह पर पहुँचे, कुछ लोगों ने आके इनसे शिकायत की कि हुजूर कुछ कौम है या पहाड़ के पीछे, ये आते हैं हमारे मवेशी, माल, असबाब, हमारी फसलें सब तबाह करके चले जाते हैं। तो वो हकीकत में याजूज माजूज की कौम थी। अल्लाह ताला से दुआ की, तमाम लोगों से तांबा, लोहा, इस तरह की चीज़ें जमा करवा कर दो पहाड़ों के बीच में उनको पिघलाकर शीशे की तरह डाल दिया, यानी इंसानों और उनके दरमियान में एक दीवार कायम कर दी जिसे सद्दे इस्कंदर ज़ुल्क़रनैन कहते हैं। अब वो याजूज माजूज की कौम रोज़ाना उस दीवार को तोड़ती है, खाती है उसको। जब बिल्कुल बारीक रह चुकी होती है, शाम को कहते हैं अगले दिन करेंगे, तोड़ के दुनिया के अंदर दाखिल होंगे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त अपने करम से उस दीवार को दोबारा सुबह होती वैसे की वैसी सही सालिम फरमा देता है। उलमाए किराम बयान फरमाते हैं क़यामत जब करीब होगी, जब इनका निकलना ज़ाहिर होगा कि हाँ अब ये इनका निकलना ज़रूरी है, तो इस कौम के अंदर एक मुसलमान बच्चा पैदा होगा। उस मुसलमान बच्चे के पैदा होने के बाद जब ये लोग अपनी कार्रवाई करेंगे रात को कि अगले दिन जाके हम इस दीवार को तोड़ेंगे, तो वो बच्चा कहेगा इंशाअल्लाह इस दीवार को हम कल तोड़ेंगे। उसकी ज़बान से लफ्ज़ इंशाअल्लाह निकलने की वजह से अल्लाह ताला उनकी मेहनत को रायगा नहीं फरमाएगा। सही। अञा बि ॻाल्हियूं कंटिन्यू कंदासीं। सवाल इलाही आहिनि जेके मुफ्ती साहब सां करणा आहिनि। हींअर जेको आहे मां दावत ॾियणु चाहींदुसि कारी मोहम्मद अनीस कादरी हाशमी साहब। माशाअल्लाह, मदीने पाक जी ॻाल्हि निकिती त कंहिं आशिक मदीने वारे साईं जे ग़ुलाम मूंखां पुछो, कारी साहब नात त पढ़ो था, मदीने पाक बि विया हो, भला पासपोर्ट खे तव्हां तयारु रखंदा हो या बसि ज़बान ते ऐं दिलि ऐं दिमाग़ में हूंदो आहे मदीनो मदीनो या शाइरी ताईं इश्क ताईं? मां चयुमि साईं हाणे पासपोर्ट त तयारु हूंदो आहे असांजो। चयईं पासपोर्ट तव्हांजो ईअं सम्झो विहाणे जे हेठां पियो हुजे, बाक़ी ठपो जेको लॻंदो ज़ाहिरी त हितां लॻंदो पर मदीने वारे साईं जो ठपो लॻंदो। त पोइ कंहिं आशिक़ फरमायो आहे नाज़ शरीफ़ अवां दोस्तनि ताईं हाज़िरीन नाज़िरीन ताईं पेश आहे। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। इश्क जनी सिर आइयो से जान वया जाने, इश्क जनी सिर आइयो से जान वया जाने, मौला जी मोहब्बत में सही सुञाणे, ॿुढल वरितऊं राह रब जी। मिठे मुल्क मदीने ने त्यारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। मिठे मुल्क मदीने ने त्यारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ, ला मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। मिठे मुल्क मदीने ॾे त्यारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। सभई सुहिणियूं उतां जूं आबादियूं, ख़ुशबू भरियल सभु वादियूं, उते वञण लाइ दिलियूं आतियूं, उते वञण लाइ दिलियूं आतियूं, उते वञण लाइ दिलियूं आतियूं। ख़लक़त बि सारी कतारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। मिठे मुल्क मदीने ॾे त्यारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। जिते मुंहिंजा रहनि था राणा, माखीअ खां मिठा से अबाणा, उते असां सभई हूँ विकाणा, उते असां सभई हूँ विकाणा, उते असां सभई हूँ विकाणा। पुॼां देरि न थिए बेकरारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। मिठे मुल्क मदीने ॾे त्यारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। चवे मीर थो ख़ुशियूं मल्हाया, पंहिंजे थोरा रब जा थो ॻाया। चवे मीर थो ख़ुशियूं मल्हाया, पंहिंजे थोरा रब जा थो ॻाया। मां बानो संदसि जो आहियां, मां बानो संदसि जो आहियां, मां बानो संदसि जो आहियां। ॿेड़ी मुंहिंजी तहीं तारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। मिठे मुल्क मदीने ॾे त्यारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ, ला मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। मिठे मुल्क मदीने ॾे त्यारी आ, मुंहिंजी बाग वरी रब वारी आ। सुभान। सुभान अल्लाह, माशाअल्लाह माशाअल्लाह। ऐं हाणे हूअं ई बि जेको आहे बरकतुनि ऐं रहमतुनि वारो महीनो शुरू थियण वारो आहे ऐं हज जो महीनो शुरू थियण वारो आहे इंशाअल्लाह जल्द ही। सो अल्लाह साईं हर मुसलमान खे पंहिंजी हयाती में हज ऐं उमरो करण जी सादत नसीब करे ऐं जेके बि असांजा नाज़रीन ऐं हाज़रीन आहिनि जिन जिन इहा सादत नसीब नाहे थी त अल्लाह साईं उन्हनि सभिनीनि खे बि इहा सादत नसीब करे मूं समेत। छो त मां हमेशह चवंदी आहियां त मुंहिंजे घर में बि सभिनीनि माशाअल्लाह हज उमरो करे छॾियो आहे, मां रहियल आहियां ऐं मुंहिंजी ख़्वाहिश आहे इंशाअल्लाह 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 ऐं मां पंहिंजे हस्बैंड सां वञा ऐं अल्लाह साईं बसि एतिरी मूंखे मोहलत ॾे, उन खां पहिरियों मुंहिंजी अल्लाह साईं अखियूं बंदि न करे, बसि मूंखे एतिरी सिर्फ़ु अल्लाह साईं मोहलत ॾे। मां हमेशह चवंदी आहियां, मां हमेशह पंहिंजे हर शो में त छा पर हर दफ़े चवंदी आहियां त अल्लाह साईं मूंखे सिर्फ़ु एतिरी मोहलत ॾिजांइ, उन खां पोइ भले मूंखे मारे छॾ, मुंहिंजो साह कढी छॾ, मूंखे परवाह कोन्हे। पर इहा हिकिड़ी हर मुसलमान जी ख़्वाहिश हूंदी आहे त पंहिंजी हयाती में रमज़ान जो महीनो ॿीहर ॾिसे ऐं जेको आहे हज ऐं उमरो अल्लाह साईं उनखे नसीब करे। सो वक़्तु थियो आहे ब्रेक जो, काॾे न वञिजो, जल्दी हाज़िर। हुक्म होगा के जाने दो ये उम्मत है मोहम्मद की, गुनाहगारों ना घबराओ सियाकारो ना शर्माओ, गुनाहगारों ना घबराओ सियाकारो ना शर्माओ, सुनो आवाज़ कानों में जो आती है मोहम्मद की, सुनो आवाज़ कानों में जो आती है मोहम्मद की, मदीने से जो आती है तो इतना पूछ लेती हूँ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह माशाअल्लाह। मुफ्ती साहब आप ये बताइए कि जैसे कि प्रोग्राम स्टार्ट करने से पहले ज़िक्र हुआ था कि माशाअल्लाह आपने वहाँ पे इस्तांबुल में मस्जिद भी कायम की है, तो उसके हवाले से हमें बताइए कि ये किस तरह शर्फ़ हासिल हुआ आपको? जी बिल्कुल, बहुत बड़ी शर्फ़ की बात है ये। आज से 4 साल कबल जब मैं इस्तांबुल विज़िट के लिए गया था तो उस वक्त मैंने जब वहाँ का विज़िट किया तो मुझे बहुत अच्छा लगा। मतलब हर एक बंदा चाहता है कि हम यूरोपियन कंट्रीज़ जाएं, हम यहाँ जाएं, हम वहाँ जाएं, मगरबी ममालिक की तरफ रुजू करते हैं हम लोग। लेकिन मैं जब इस्तांबुल गया हूँ तो वहाँ मगरिब की खूबसूरती, कुदरती तौर पे जो नज़ारा वो तो मौजूद था, लेकिन इसके साथ साथ जो एक प्लस पॉइंट जो हमारी रूह की ग़िज़ा थी वो खूबसूरत मसाजिद थी। और इसके साथ साथ जब नमाज़ों के औक़ात होते वहाँ से हर मस्जिद से जब अल्लाह अकबर की सदाएँ बैक वक्त बुलंद होती तो बंदे की रूह जो है वो एकदम जो है गोया के तरोताज़ा हो जाती थी। तो उसी वक्त मैंने ये इरादा किया कि इंशाअल्लाह मेरी अपनी जो फील्ड है दीन के काम करने की, दीन की तरवीज व इशाअत की, इंशाअल्लाह पाकिस्तान में भी कर रहे हैं काम, लेकिन यहाँ मरकज़ बनाकर यहाँ से भी इंशाअल्लाह काम को आगे बढ़ाएंगे। तो वही बात है कि नेक काम करने का आप इरादा कर लें और अज़्म मुसम्मम कर लें तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त फिर गैब से मदद फरमाता है। बेशक, बेशक। बिल्कुल इसी तरह हुआ। अल्हम्दुलिल्लाह मैंने सबसे पहले अपना एक छोटा सा कारोबार शुरू किया वहाँ पर और थोड़ा सा 2 साल तकरीबन कारोबार को स्टेबल किया। अल्लाह का फ़ज़ल हुआ, अल्लाह का करम हुआ बहुत। तो 2 साल के बाद फिर मैंने अपना पहला जो मकसद था उस मकसद की तरफ आया और उसके लिए फिर मैंने अल्हम्दुलिल्लाह वहीं जगह परचेज़ की और जगह परचेज़ करके अल्हम्दुलिल्लाह मस्जिद तामीर की। अगरचे जगह इतनी बड़ी नहीं है, छोटी जगह है, लेकिन वहाँ पर जो मस्जिद की तामीर के लिए नक्श व नगार और ख़ूबसूरत मिंबर और मेहराब जो बनाए गए हैं वो देखने के काबिल हैं अल्हम्दुलिल्लाह। तो इस वजह से अब वहाँ इंशाअल्लाह बहुत जल्द उसका चंद एक माह के अंदर इफ्तिताह होने वाला है, तामीर के काम आखिरी मराहिल में है। तो इंशाअल्लाह फिर वहाँ पर बच्चों को तालीम और तरबियत के मामला भी इंशाअल्लाह देंगे और दीन की तालीम। अच्छा, एक और बात अर्ज़ करूँ कि टर्किश लैंग्वेज जो है ना वो थोड़ी मुश्किल है, हार्ड है, लेकिन अल्हम्दुलिल्लाह मैं चूँकि वहाँ रहा हूँ, मुझे अल्हम्दुलिल्लाह इस पर अबूर हासिल हो गया अल्लाह के फ़ज़ल से। लेकिन हमारी पाकिस्तानी कम्युनिटी जो नए लोग वहाँ जाते हैं तालीम के हवाले से बड़े परेशान होते हैं। कुरान मजीद फ़ुरक़ान हमीद बच्चों को पढ़ाना है तो लैंग्वेज नहीं आ रही तो कैसे, तो उन लोगों को फैसिलिटेट करने के लिए हमने इस काम का शुरू किया था, आगाज़ किया था कि चलें हमारी अपनी कम्युनिटी के जितने लोग होंगे उनको हम दावत देंगे, मदू करेंगे, वो भी आकर पढ़ें, टर्किश हजरात भी पढ़ें और फिर जो गैर मुस्लिम हैं उनको भी इंशाल्लाह हम उसमें जो है खुशामदीद कहेंगे और उनको दीन इस्लाम पेश करके उनको कलमा तय्यबा पढ़ाकर दारा इस्लाम में इंशाल्लाह लेकर आएंगे। माशाअल्लाह, बहुत अच्छा एक मकसद है आपका और अल्लाह पाक आपको इसमें कामयाब भी करे। अच्छा, ये ज़रूर बताइएगा कि आपने ये तालीम कितनी उम्र में हासिल की और आपका ये शौक़ कैसे पैदा हुआ? जी बिल्कुल, देखें ये सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो हदीस मुबारक है कि उतलुबुल इल्म मिनल महदी इलल लहद, इल्म हासिल करो माँ की गोद से लेकर कब्र की आगोश तक। तो अब जब माँ की गोद में बच्चा होता है तो बच्चे को तो कुछ नहीं पता कि क्या करना है, तो माँ बाप का फ़र्ज़ बनता है। इसी तरीके से जब मैं छोटा था तो मेरे वालिदैन ने मुझे दीनी तालीम हासिल करने की गर्ज़ से मुझे अपने से दूर कर दिया। अच्छा। हालांकि घर में किसी चीज़ की कमी नहीं थी लेकिन दीन की तालीम दिलानी थी। 3 या 4 जमातें स्कूल की पढ़ाने के बाद मेरी उम्र तकरीबन 6 साल होगी, मुझे सही याद नहीं है, 6 या 7 साल। तो उन्होंने मुझे अपने से दूर भेज दिया ऐसी जगह पर जहाँ मैं 1 साल के बाद वालिदैन से मिलने आता था। अच्छा। तो वहाँ मैंने कुरान मजीद फ़ुरक़ान हमीद की इब्तदाई तालीम हासिल की, पाकिस्तान का इलाका पंजाब साइड का। तो अल्हम्दुलिल्लाह इब्तदाई 3-4 सिपारे हिफ्ज़ करने के बाद फिर मैं अल्हम्दुलिल्लाह कराची वालिदैन के साथ शिफ्ट हो गया और कराची में फिर मैंने मदरसे में दाखिला लिया। मशहूर व मारूफ मदरसा उम्मुल मदारिस जिसे कहा जाता है, कराची के कदीम मदरसों में से दारुल उलूम अमजदिया। आपने नाम सुना होगा, रुयत हिलाल कमेटी के साबिक चेयरमैन मुफ्ती मुनीब रहमान साहब, उन्होंने भी इब्तदाई तालीम इसी मदरसे से हासिल की है। तो उस इदारे से मैंने तालीम हासिल की, अल्हम्दुलिल्लाह हिफ्ज़ुल कुरान मुकम्मल किया। हिफ्ज़ुल कुरान मुकम्मल करने के बाद 2 साल तजवीद का कोर्स मुकम्मल किया। उसके बाद अल्हम्दुलिल्लाह 8 साल दरस निज़ामी का प्रोग्राम जो होता है वो अल्हम्दुलिल्लाह मुकम्मल किया। उसके बाद तकरीबन 10 साल मैंने उसी इदारे में खिदमत सर अंजाम दी। असातिज़ा इकराम जो हमारे सीनियर असातिज़ा इकराम होते थे उनके साथ मिलकर, तो उन्हीं की तालीम व तरबियत का ये नतीजा है कि आज मैं इस्तांबुल में बैठ के दीन की खिदमत करने की कोशिश कर रहा हूँ, क्योंकि उन्होंने तालीम ऐसी दी, तरबियत। शुरू में माँ बाप ने कोशिश की, उन्होंने रास्ते पर लगा दिया, उसके बाद फिर असातिज़ा इकराम ने जो है आगे बढ़ाया। तो ये अल्लाह रब्बुल इज़्ज़त का करम है, नीयत साफ़ मंजिल आसान, ये सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की नज़र करम। माशाअल्लाह माशाअल्लाह। हींअर जेको आहे मां दावत ॾियणु चाहींदुसि फ़रीद अहमद ख़ुर्शीदी खे। औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मौलाना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम अलैका या रसूलल्लाह या हबीबल्लाह। माशाअल्लाह, बहुत खूबसूरत गुफ्तगू मुफ्ती साहब फरमा रहे थे। जैसे जैसे इन्होंने बताया तो मैं समझता हूँ कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो है वो बंदों को चुनता है और जिनसे जो काम लेना चाहता है उनको वो उस रास्ते पे डाल देता है। तो अल्हम्दुलिल्लाह ये जिस तरह से इस्तांबुल में दीन का काम कर रहे हैं, यकीनन अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने अपने प्यारे हबीब के सदक़े में इसको इस काम के लिए चुना है। और जिस तरह से इन्होंने बताया वो मुल्क वाकई ही बहुत खूबसूरत है और जो देखते हैं उन्हें पता है, और ये तो ख़ुद अपने सर की आंखों से वहाँ देख रहे हैं। तो हमारी दुआ है कि अल्लाह ताला इनको कदम ब कदम हुजूर के सदक़े, पंजतन पाक के सदक़े में जो इनके नेक मकासद हैं उनमें इनको कामयाबी और कामरानी अता फ़रमाए। और माशाअल्लाह इस प्रोग्राम में मेरी भी हाज़िरी शिरकत है अल्हम्दुलिल्लाह। दुरूद पाक अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मौलाना मुहम्मद व बारिक वसल्लिम अलैका या रसूलल्लाह या हबीबल्लाह। कि ज़िक्र आका का ये करम देखा, ज़िक्र आका। करम देखा दूर होता हर एक गम देखा दूर होता हर एक गम देखा ज़िक्र आका का ये करम देखा। और देखा जितना भी है मदीने को देखा जितना भी है मदीने को ऐसा लगता है हम ने कम देखा ऐसा लगता है हम ने कम देखा ज़िक्र आका का ये करम देखा। और महफ़िले नात जो सजाते हैं ये महफ़िले नात जो सजाते हैं उनको खुशहाल दम बदम देखा उनको खुशहाल दम बदम देखा ज़िक्र आका का ये करम देखा। और मैं यहाँ पे ये बात कहना चाहूँगा कि कलाम सिलेक्शन किया था कुछ और, लेकिन जब मुफ्ती साहब की जब बात सुनी और मेरी बहन ने खूबसूरत माशाअल्लाह ये महफिल हर जुमे को सजती है, हुजूर की महफिल है, तो इस मुनासबत से इस कलाम को मैंने सिलेक्शन किया कि ज़िक्र आका का ये करम देखा। और नात जब भी कमाल लिखी है नात जब भी कमाल लिखी है सजदा करते हुए कलम देखा सजदा करते हुए कलम देखा ज़िक्र आका का ये करम देखा दूर होता हर एक गम देखा। अभी मौजूद आहे दुआ आदिल ऐं टाइम घटि आहे, इन जे करे मां चाहींदसि त सभिनीनि जी हाज़िरी अल्लाह साईं क़बूल करे। सो दुआ चंद अशार। वो शहरे मोहब्बत जहाँ मुस्तफ़ा है वहीं घर बनाने को जी चाहता है। वो शहरे मोहब्बत जहाँ मुस्तफ़ा है वहीं घर बनाने को जी चाहता है। वो सोने से कंकर वो चांदी सी माटी नजर से लगाने को जी चाहता है, जहादे मोहब्बत की आवाज़ गूंजी, कहा हंज़ला ने ये दुल्हन से अपनी इजाज़त अगर हो तो जामे शहादत लबों से लगाने को जी चाहता है। जो पूछा नबी ने कि कुछ घर पे छोड़ा, तो सिद्दीक़ अकबर के होठों पे आया वहाँ माल दौलत की क्या है हकीकत, वहाँ माल दौलत की क्या है हकीकत, जहाँ जा लुटाने को जी चाहता है। वो शहरे मोहब्बत जहाँ मुस्तफ़ा है, वहीं घर बनाने को जी चाहता है। अल्लामा साहब, आज इस महफ़िल का एक आखिरी सवाल आपसे करना चाहूँगी। हमें ये बताइए कि हमें अपने दीन की रस्सी को किस तरह से मजबूती से पकड़ना चाहिए, ऐसा क्या करना चाहिए कि हमारा ईमान भी उससे तरोताज़ा हो जाए? जी, आपने बहुत अच्छा सवाल किया और इस सवाल का जवाब अगर कुरान और हदीस की रोशनी में देखें तो आज से 1400 साल क़बल सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ख़ुतबा हुज्जतुल विदा के मौके पर बयान फरमा दिया। आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि मैं तुम्हारे दरमियान दो चीज़ें छोड़ कर जा रहा हूँ, इन दो चीज़ों को तुम मजबूती से थामे रखोगे तो कभी गुमराह नहीं होगे। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फिर इरशाद फरमाया उन दो चीज़ों में से एक चीज़ है किताबुल्लाह, यानी कुरान मजीद फ़ुरक़ान हमीद। कुरान मजीद फ़ुरक़ान हमीद की तिलावत को हम लाजिम अपना लें, इसका तर्जमा और तफसीर पढ़ कर इस पर अमल करने की कोशिश करें, पहली चीज़ ये। और दूसरी चीज़ सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाई कि मेरे अहले बैत अतहार, मेरे अहले बैत अतहार, इनकी मोहब्बत को, इनके नक्श कदम को अपना लो, तुम कभी गुमराह नहीं होगे। अगर आज हम ये चाहते हैं कि हम गुमराह ना हों, हम जो है दीन के ऊपर सही तौर पे कारबंद रहें, तो हम इन दो चीज़ों को अपना लें, हमारी ज़िंदगी का नक्शा बदल जाएगा। जिस तरह अल्लाह और उसका रसूल चाहता है कि ऐसी ज़िंदगी गुजारनी चाहिए, हमारी ज़िंदगी ऑटोमेटिक वैसी बन जाएगी। बस ज़रूरत इस अमर की है कि हम इसके ऊपर अमल करें, अमल करने की ज़रूरत है। सुभान अल्लाह, ॾाढी प्यारी ॻाल्हि। ऐं प्रोग्राम जो वक़्तु बि घटि आहे, इन जे करे मां चाहींदुसि त असांजा जेके नातख़्वां हिते सनाख़्वां मौजूदु आहिनि उन्हनि खे वक़्तु ॾिजे। ऐं वेंदे वेंदे बसि एतिरो चवंदसि त पहिरियां मां अलामा साहिब खां मैसेज वठां, उन खां पोइ मां ॻाल्हि कंदमि, छो त मूंखां ॻाल्हि विसरी वई त अलामा साहिब खां बि मैसेज वठणो आहे। अलामा साहब, जाते जाते कोई मैसेज देंगे आप? जी बिल्कुल, आज के टॉपिक के हवाले से ये मैं पैगाम देना चाहूँगा कि हमने चूँकि क़यामत की निशानियों के मुतालिक बात की, अब सवाल ये पैदा होता है, यही सवाल 1400 साल पहले सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से एक सहाबी रसूल ने किया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि क़यामत के मुतालिक सवाल तो कर रहे हो, लेकिन ये बताओ क़यामत की तैयारी क्या की है। तो मेरा यही सवाल कि हम क़यामत के मुतालिक गुफ्तगू तो बहुत की हमने, लेकिन हम अगर अपना अपना जायज़ा लें, अपने आप से पूछें कि हमने क़यामत की तैयारी क्या की है, तो अगर हमारे पास तैयारी है तो फिर हमें खुश होना चाहिए, और अगर तैयारी नहीं है हमारे पास मरने की भी तैयारी नहीं है, तो फिर हमें सोचना चाहिए, हमें गौर व फिक्र करना चाहिए। हमारी नमाज़ पंजगाना मिस हो रही हैं, हम हुकूकुल्लाह के साथ साथ हुकूकुल इबाद लोगों के जो है वो सही अदा नहीं कर पा रहे, तो ज़रूरत इस अमर की है कि हुकूकुल्लाह के साथ साथ हुकूकुल इबाद की भी अदायगी करें, किसी का हक़ ना खाएं और अल्लाह और उसके बंदों के सामने सुरखरू हो जाएं, दुनिया और आखिरत में बंदा कामयाब हो जाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इसमें एक छोटी सी बात मैं ऐड कर दूँ कि अपने माँ बाप की नाफरमानी ना कयो। एग्जैक्टली, माँ बाप माउ पीउ जी नाफ़रमानी न कयो ऐं माउ पीउ जो कोई नेमल बदल कोन्हे, ॾाढो ख़ूबसूरत रिश्तो आहे जंहिंजी तव्हां इज़त कयो, एहतराम कयो, मुहबत कयो। ऐं उहा ई ॻाल्हि आहे न, जॾहिं ही पोढ़ा था थियनि त सफ़ा ॿार थी था वञनि, त इन्हनि खे उफ़ ताईं बि न कयो, उन्हनि खे उहे ई ॿारनि वांगुरु शफ़क़त वारी नज़र सां ॾिसो, मुहबत वारी नज़र सां ॾिसो, जीअं हू नंढपण में तव्हांखे ॾिसंदा हुया। सो इनशाला ज़िंदगी रही त तव्हां सां मंडे ते मुलाक़ात कंदासीं। ऐं ॿ ॾींहं आहिनि विच में, मोकल आहे, सैटरडे संडे आहे, ऑफ आहे। सो हीट वेव अलर्ट बि आहे। सो ॿाहिरि निकिरो था पंहिंजी फैमिली सां त शाम जे टाइम निकिरो, 5-6 बजे खां पोइ निकिरो, ॾींहं जो हरू भरू ॿाहिरि न निकिरो, परेशानी दरपेश अची सघे थी तव्हांखे। ऐं जॾहिं बि निकिरो था, कोई बि कमु आहे त घटि में घटि पाणी जी बॉटल तव्हां सां गॾु हुजे, पाणी पीअंदा रहो, हाइड्रेटेड रहो। इंशाअल्लाह मंडे ते मुलाक़ात कंदासीं। ऐं thank you बेटा अजय, आप भी मंडे को आ जाना, ठीक है? आप ही बोलो ना, आप ही। आज तुमने बोला नहीं, मुझे माइक भी नहीं लगा हुआ, तो मैं मिस कर रही हूँ तुम्हारा आप ही। वेंदे वेंदे जेको मां फरीद अहमद खुर्शीदी खे दावत ॾियणु चाहींदसि। इंशाअल्लाह मंडे ते मुलाक़ात कंदासीं। अल्लाह हाफ़िज़। क्या बचा ली फर्दे इसिया मेरे मुझसे लेकर, काली कमली में अपनी छुपा ली।